चेतनानी तव्हां ॿुधी रहिया आहियो सिंधी समाचार। कोरोना जी लड़ाईअ लाइ वड़ा प्रधान नरेंद्र मोदीअ जी हली 6 कलाक लंबी बैठक। राज्यनि जे विच में लॉकडाउन वधाइण लाइ मुद्दे ते मतभेद। ॻोठनि में कोरोना न फैलिजे इन करे प्रधानमंत्रीअ कयो पड़कार। मुंबईअ में रहंदड़ कच्छी पंहिंजे वापार उद्योग लाइ करे रहिया आहिनि वीचार। गांधीधाम में सब रजिस्ट्रार ऑफिसूं शुरू, पहिरें ॾींहं ते ई 12 दस्तावेज। मुंद्रा रोटरी क्लब पारां मानसिक तकलीफ़ुनि लाइ निशुल्क काउंसलिंग। भारत में कोरोना जा 70,756 केस, 2293 मौत, 22,456 रिकवर। एयर इंडिया जो हेडक्वार्टर सील, हिकु कर्मचारी पायो वियो कोरोना पॉजिटिव। ट्रेन सेवा खां पोइ हाणे हवाई यात्रा जी बि महदूद तयारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चयो, संक्रमण खे रोकण ऐं सार्वजनिक गतिविधियुनि खे वधाइण 2 वॾियूं चुनौतियूं आहिनि। 54,000 मुसाफ़िरनि खे मिली ट्रेनुनि में रिजर्वेशन। सोनू सूद कयूं मज़दूरनि लाइ 10 बसूं, कर्नाटक ॾांहुं कयूं रवानियूं, जंहिंजो सॼो ख़र्च सोनू सूद कयो। कोरोना जे संकट खे ॾिसंदे लॻे थो मज़दूर बणिबा आज़ाद देश जा ग़ुलाम। काजल गेवाणीअ जे द्वारा ॿुधो चेटीचंड सिंधियत ॾींहुं असांजे वॾे ॾिण बाबति। जय झूलेलाल। मां तव्हांखे सिंधियत ॾींहुं चेटीचंड जे बारे में ॿुधाए रही आहियां। चेटीचंड सिंधियत ॾींहुं असीं थधिड़ी, रखड़ी, जन्माष्टमी, दशहरो, ॾियारी ऐं होली वग़ैरह जहिड़ा अनेक ॾींहं मल्हायूं था, पर असां सिंधियुनि जो सभ खां वॾो ॾिणु आहे चेटीचंड। हिंदुनि जे नए साल जी शुरूआत चेट जे पहिरें ॾींहं खां थिए थी, इन करे असां इन खे चेटीचंड चवंदा आहियूं। अॼु खां अटकल 1000 साल अॻु जी ॻाल्हि आहे। सिंध में मिर्ख शाह जी हुकूमत हुई। हू सिंधुवासी हिंदुनि ते ज़ुल्म करणु लॻो। लोकनि पंहिंजे धर्म जी रखिया लाइ सिंधुअ जे किनारे ते वरुण देवता जी स्तुति कई। थारूअ वार ते चेटीचंड ॾींहुं नसरपुर में रतन राय जी पत्नी देवकीअ खे हिकु सुंदर बालक ॼाओ। उन्हनि संदसि नालो रखियो उॾेरोलाल। अॻिते हली उहो अमरलाल, झूलेलाल, लाल साईं ऐं ज़िंद पीर जे नाले सां पिणु सॾियो वियो। उॾेरेलाल पंहिंजी ताक़त ऐं करामतुनि सां मिर्ख शाह खे सबक़ सेखारियो ऐं खेसि पंहिंजी ग़लतीअ जो अहसासु करायो। उॾेरोलाल हिंदू, मुस्लिम ऐं एकता जो संदेश ॾेई सिंधुअ में समाइजी वियो। कुझु वक़्त में हर हंधि उॾेरेलाल जी यादि में मंदर जोड़िया विया। केतिरा ई उपासक झूलेलाल जो बहिराणो कढंदा आहिनि, सुखो ऐं सेसा विराईंदा आहिनि, छेॼारी छेॼ हणंदा आहिनि। माण्हू जोश ऐं ख़ुशीअ जे विचां आयो लाल चओ झूलेलाल ऐं लाल जा जाती चओ झूलेलाल जा नारा हणंदा आहिनि। बहिराणो गिटीअ मां घुमायो वेंदो आहे ऐं माण्हू बहिराणे अॻियां मथो टेकींदा आहिनि। सांझीअ टाणे बहिराणो दरिया किनारे ते पहुचंदो आहे। उते विधीअ मूजिबि पूॼा कई वेंदी आहे। पंजड़ा ॻाइबा आहिनि। औरतूं अखो पाए बचड़नि जे लाइ वॾी आवड़जा लाइ आशीष मंगंदियूं आहिनि। उन बैदि अखंड जोत दरिया में प्रवाह करे सभु घर मोटंदा आहिनि। रात जो
भॻत संगीत नाटक वग़ैरह प्रोग्राम पिणु थींदा आहिनि। चेटीचंड असां में सिक प्रेम ऐं एकता वधाए थो, पंहिंजी सुञाणप ऐं संस्कृति क़ाइमु रखण जा भाव भरे थो। इन करे असां उनखे सिंधियत ॾींहुं बि चवंदा आहियूं। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सभिनीनि खे मुंहिंजो नमस्ते सलाम सत श्री अकाल। गर्मियुनि जी वेकेशन में घर में रहो, सुरक्षित रहो ऐं स्वस्थ रहो।